संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के डोमन निषाद डेविल अउ आप मन के अपन चैनल संझा के बेरा म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, आप मन के बीच म भाई बहिनी के प्यार राखी तिहार के मोर तरफ से अउ हमार चैनल के तरफ से आप जम्मो झन ला गाड़ा गाड़ा हार्दिक बधाई अउ शुभकामनाएं। संगवारी हो, आज चर्चा करबो भाई बहिनी के सुख दुख के तिहार राखी तिहार के बारे म। तो संगवारी हो, आप मन बिल्कुल हमार वीडियो के अंत तक बने रहो। आप मन ला बढ़िया ढंग से आप मन ला मैं परोसे के प्रयास करहूँ भाई बहिनी के सुख दुख के तिहार राखी तिहार। तो संगवारी हो, आप मन वीडियो के अंत तक बने रहो, जेमा मिलही आप मन ला बढ़िया बढ़िया देखे ला। तो संगवारी हो, आप मन के बीच म चर्चा करत हंव। संगवारी हो, आप मन देखत हो बढ़िया ढंग से हमार भाई बहिनी मन बढ़िया तिहार, राखी तिहार मनावत हन। बढ़िया हमार कलाई म हमार बहिनी मन ह बढ़िया से राखी ला हे, बड़ सुग्घर से ओला बांधत हे। संगवारी हो, पहिली के समय रहिस हे, ओ समय म एक दूसरा घर भी जाके हमार बहिनी मन ह बांधथे। अभी भी ये रीति रिवाज ह चलत आवत हे। यही हे संगवारी हो, जेन मतलब सुख दुख रहिथे अउ जेन भी दुश्मनी रहिथे, एहा एक तिहार से सब दूर हो जाथे। अउ हमर छत्तीसगढ़ प्रदेश म दूसरा राज्य से अलग ढंग से मनाथन। तो संगवारी हो, आप मन देखत हो कतना धूमधाम से लइका मन ह बढ़िया बढ़िया अपन भाई बहिनी बर बढ़िया ढंग से मस्त अपन राखी लेके आए हे अपन भाई मन बर बढ़िया ढंग से। तो संगवारी हो, आप मन के बीच म हमेशा हमर छत्तीसगढ़ के जेन संस्कृति धरोहर अउ रीति रिवाज नंदावत रहिथे, ओखर विषय म लेके आवत रहिथंव। तो संगवारी हो, आज हमन चर्चा करे हन भाई बहिनी के सुख दुख के तिहार राखी तिहार के बारे म। तो संगवारी हो, आप मन से मोर अपील हे कि हमार चैनल संझा के बेरा ला आप मन लाइक करव, शेयर करव अउ साथ म घंटी के बटन ला बिल्कुल दबावव। संगवारी हो, जेखर से मिलही आप मन ला नवा नवा वीडियो सबसे पहिली देखे ला। तो संगवारी हो, आप मन से लेवत हंव विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।